गणराज। प्रथम निमंत्रण आपको, प्रभु पूरन कीजै काज। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावौं सिया राम के, प्रभु हनुमत होहु सहाय। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भई सबको सीताराम। राम। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर पर्वत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर पर्वत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति तोर बैठार के, मूर्ति तोर बैठार के। मनौती मनाथे तोर तीर दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। चरण मा चढ़ाथे सब झन, चरण मा चढ़ाथे सब झन। लड्डू खीर कलेवा। दाई तोर पर्वत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर पर्वत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। इहाँ प्रात जागे रघुराई, राम भजो सिया रामा। पूछा मत सब सचिव बुलाई, राम हो सिया रामा। कहु बेग का करिय उपाय, राम भजो सिया रामा। जामवंत का पद सब सुर नाचे। राम हो सिया रामा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। साज तोर पर्वतिया ओ ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। सुबानी लखन सिया रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम श्यामनगर हरदी के समस्त माता पिता, गांव के डीह डोंगर, देवी देवता, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार बलौदा बाजार की तरफ ले सत सत प्रणाम, कोटि बार नमन, बारंबार जय जोहार। ज्यादा लमाए बेरा नहीं है, है ना, ज्यादा काबर अब ये गांव घर हो गए, हमन स्थानीय मानस परिवार के नाम से जाने जाए, ये ज्यादा अच्छा है। काबर जब भी आयोजन होना रहिथे साल भर में, और जब इसने आ जाथन, तो ऐसे लगथे हमन इहें हवन, ऐसे लगथे बैठे छन मंच में। 365 दिन में वो 363 दिन हा भुला जाथे। हमर परम स्नेही उद्घोषक मंच में आसीन निवेंद्र राज साहू जी ला बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद। हमर ओम नारायण डोमेश्वर आज ओकर व्याख्या सुने होगा अतका दिन में। वैसे देरी करके आवे ना तो कुछ न कुछ सुने बर मिलथे। माने मिलना ही मिलना रहिथे, गायन हो चाहे वादन हो चाहे प्रवचन हो, मिलना ही मिलना रहिथे। हमन आने सोचे रहिथन, हो जथे आने, तो काबर आने हो जथे, तो भगवान की इच्छा से ही होथे। 3 बजे के निकले हन, 5 घंटा, 6 घंटा पहुंचे हन। ये सब ल बताए हंव हमन निवेंद्र राज ल, डोमेश्वर ल। गाड़ी पंचर हो गे से तुमगांव में। राजा बलि सोचे रिहिसे तीन लोक 14 भुवन मोर हाथ में आ जाही, मुट्ठी में आ जाही, लेकिन भगवान की इच्छा अलग रिहिसे और भगवान की इच्छा के सामने ककरो इच्छा काम नहीं करे। भयंकर बारिश हो जाथे का, पानी कांजी गिर जाथे, पूरा पंडाल तहस नहस हो जाथे। तो ओला कोनो सोचे रहिथे का? नहीं सोचे रहे। ओला कोन? तो भगवान की इच्छा से होथे। तो राजा बलि सोचे रहिसे तीन लोक 14 भुवन मोर हाथ में, मोर मुट्ठी में आ जाही, लेकिन भगवान अलग सोचे रहिसे। पाताल लोक भेज दिस ओला बलि ले। हमरे सोचत कुछ नहीं, हरि सोचे तत्काल। हमरे सोचत कुछ नहीं, प्रभु सोचे तत्काल। बलि ने पांगे तीनों लोक, तो भेज दियो पाताल। तो पढ़े लिखे मन अलग ढंग से बोलथे और रामायण मंडली वाले मन अलग ढंग से बोलथे। तो कोन रामायण मंडली वाला? तो आज से 40 साल पहिली जेन मंडली मन बोलत रिहिसे, ओला मैं बोलथंव। तेरी सत्ता के बिना हे प्रभु मंगल मूल, पत्ता तक हिलता नहीं, खिले न एको फूल। जब पत्ता नहीं डोले भगवान के बिना, फूल कइसे खिली, फल कइसे मिली? तो पढ़े लिखे मन ओला अलग ढंग से बोलथे। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ ना होता है, संसार में वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। अइसे बोलथे केंद्र, ओकर परिभाषा उहीच हे, अर्थ उही हे। तो सबके शैली अलग अलग हे। आज वर्तमान परिवेश के मंडली की शैली अलग हे, पुराना मानस मंडली मन की शैली अलग हे। और जहां तक मैं खुद बोलता हूं मंच में कि परिवर्तन का नाम संसार है, तो परिवर्तन के हिसाब से आदमी ला, कलाकार ला घलो चलना चाहिए, समय के अनुसार चलना चाहिए। अउ एला सियान मन, छत्तीसगढ़िया सियान मन अपन ढंग से बोले, जइसे देखे तइसे तापे। इतना प्यारा प्यारा शब्द अब धीरे धीरे दबत जात हे। जइसे देखे तइसे तापे। त अर्थ का होथे? तो समय के हिसाब से चलना चाहिए। समय ल कोनो आदमी अपन हिसाब से नहीं चला सके। तो सज्जनों, कथा प्रसंग के रूप में रामचरित मानस के षष्ठम सोपान लंका कांड। सुंदर सुंदर, ये पांचवा नंबर में सुंदर कांड हे, पांच सुंदरे होथे। पंचमुखी हनुमान जी, पंचमुखी भगवान शंकर जी, पांच में पांडव, पांच में पंचाली, अउ पांच अध्याय कथा, अउ पांच बार घंटी, पांच बार शंख। पांच तत्व के काया अउ पांच तत्व के दुनिया, पांच में पंचामृत अउ पांच में पंच परमेश्वर। अउ पांच में अगर पंच में परमेश्वर होथे, त परमेश्वर के, पंच के मुंह से सदा परमेश्वर ही बोलथे। जेला हम बाल भारती में पढ़े रहे। तो पांच के आंकड़ा बहुत सुंदर आंकड़ा हे। अउ आखिरी आखिरी में घलो ये बात ल बोले जाथे। अच्छा, पांच झन कन्या हे, पांच पंच कन्या, कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी। अउ पांच के आंकड़ा मंत्र में अउ बोले जाथे, जेन ह आंच पाही तेन ह पांच खाही, अइसे कहिथे। जेन ह आंच पाही तेन ह पांच खाही, जेन कमाही तेन ह खाही। अउ पांच में तो आखिरी में घलो लागथे पांच लकड़िया। अइसे शुरू से देखबे ना त आखिरी तक के पांच लकड़िया। अच्छा, छट्ठी होथे त पांचे दिन म होथे, खैर अब परिवर्तन हो गे। अब की छट्ठी ना, छट्ठी अउ बर्थडे एक के साथ। तो कइसनो करके छट्ठी ल मनाना चाहिए, 7 दिन में बरही मनाना चाहिए, नहीं? हाँ। 10 दिन में, 5 दिन में छट्ठी, 7 दिन में बरही, 10 दिन में दसगात्र, 13 दिन में तेरही। अउ जेन बुता ल नहीं करही, तेन ल पेरही अइसे। लखन सिया रामचंद्र की जय। सुंदर सुंदर कांड सुहावन, सुंदर सुंदर कांड सुहावन, सुंदर सुंदर कांड सुहावन, सुंदर सुंदर कांड सुहावन। युद्ध कांड मा मारेव रामा सिया रामा, युद्ध कांड मा मारेव रावण, राम सिया रामा सिया रामा। मोर मुकुट सिर गले बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गले बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गलिन में सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। गए। कइसना गए? त 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, तैं रावण के लंका में एक दिन दिया न बाती, चले गए साथ। तो गए ना, क्षय तो गए, अउ क्षय एक ठन बीमारी के नाम घलो हे, क्षय रोग। तो क्षय में तो गए। अउ लंका कांड तो सीधा पढ़बे त लंका कांड, उल्टा पढ़बे त काल कांड। तो काल कांड काबर हे? तो रावण के काल इही में लिखाय हे, अउ राम के हाथ में ओकर काल लिखाय हे। हम काहू के मरही न मारे, मोर मृत्यु ककरो हाथ में झन होवय, अतके भर नइ कहि देतिस, नहीं, उपराहा बोल दिस तहाँ ले, नर और बानर के सिवाय मेरी मृत्यु किसी के हाथों न हो। ब्रह्मा कथे तथास्तु, भगवान शंकर कथे तथास्तु, ऐसा ही हो। नर और बानर के सिवाय किसी के हाथों मेरी मृत्यु न हो। हम काहू के मरहिं न मारे, बानर मनुज जाति दुई। वारे। वारे माने छोड़ के, ओकरे हाथ में ओकर काल हे। और जहां तक के काल हे, मृत्यु हे, तो जन्म और मृत्यु ल विधाता ब्रह्मा जी अपन हाथ में रखे। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। ये बात ल मैं गुणा भाग लगात हूँ, न जन्म के तिथि तारीख ल कोनो बता सके, न घंटा मिनट सेकंड ल कोई, दुनिया के कोई ताकत नहीं बता सके, न यंत्र मंत्र तंत्र बता सके। हाँ, ओकर एक संभावना बता सकथे, आने वाले महीने में आपके यहाँ नए नए मेहमान का आगमन हो सकता है, ओकर पहली घलो हो सकता है, बाद में घलो हो सकता है, लेकिन फिक्स दुनिया के कोई ताकत नहीं बता सके सज्जनों। विधाता ब्रह्मा जी बताए, ओकरे लिखा के हिसाब से जन्म होथे, ओकर हिसाब से बर बिहाव होथे, अउ ओकरे हिसाब से अंतिम यात्रा प्रारंभ होथे। अउ अंदाज लगाथंव मैं, सब झन बइठे सियान मन, बारंबार निवेदन हे, बिहाव के कार्ड भर ह पहिली छपथे, तन दू ठन कार्ड ह पहिली नहीं छपे। कहाँ बिहाव हे, छट्ठी के कारड पहिली छपथे गा? नहीं छपे। नवा मेहमान के आगमन होइच नहीं, छट्ठी कारड छप जही? नहीं छपे। अउ ओकर मरे कारड छप जही पहिली ले, आने वाले बृहस्पति के जाने वाले हे। ये बहुत विचित्र बात हे। बिहाव के कारड पहिली छप जथे, अब ओती भांवर परे चाहे झन परे, छोड़ो। कोरोना काल में बहुत रोना होय। हमर गांव में तो एक झन लइका बस अइसने लकड़ावत पर रहिस हे हफ्ता वाले। ओकर बिहावे कैंसिल हो गे ओकर। हैं? बीमारी के नाम कोरोना, आम आदमी के रोना, संझा बिहनिया धोना। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। अउ गुरु वशिष्ठ भी बोलिस भरत करा, लाभ हानि जीवन मरण जस अपजस विधि हाथ। जन्म मरण भग विधाता ब्रह्मा के हाथ में। तो जेकरे हाथ में जेकर मौत लिखाय रथे, तो ओकरे हाथ में ओकर मौत होथे, अउ जेने जगह में जीव के जन्म लिखाय रथे, उहें जन्म होथे, अउ जिहें ओकर अन्न जल लिखाय रथे, एला तो हमन चलती फिरती बोली में बोलथन। लइका मन के बर बिहाव कर डरे सियान, हाँ, देख बाबू, खोजत हन, अगर कहूँ अन्न जल लिखाय होही, देख, लिखे होही, लिखाय होही, ये शब्द मुंह ले काबर निकलथे बिना कहे? कोनो पूछत नहीं, कोनो पूछथे ते नतकी पूछथे कि नाती मन के बर बिहाव कर डरे सियान, तो देख बाबू, प्रयास में लगे हन, कोशिश में लगे हन, तो हमन प्रयासे करइया आन। हव। अउ ओती होना नहीं होना, ऊपर वाले के हाथ, ऊपर वाले के, ओकरे हाथ बात हे। अन्न जल लिखाय होही त, अइसे कथे। ते लंका कांड, काल कांड, तो काल में तो स्वयं भगवान राम ह काल के घलो काल हे। तारा घलो ह सुग्रीव करे कहिस, सुनु पति जिन्हि मिलेउ सुग्रीवा, ते दोउ बंधु अतुल बल सीवा। सुनु पति जिन्हि मिलेउ सुग्रीवा, ते दोउ बंधु अतुल बल सीवा। तात राम नहीं नर भूपाला। तात राम नहीं नर भूपाला। भुवनेश्वर कालहु कर काला। भुवनेश्वर कालहु कर काला। भुवनेश्वर कालहु कर काला। भुवनेश्वर कालहु कर काला। स्पष्ट भगवान राम के बारे में रामचरित मानस में चौपाई लिखाय हे, वो चौपाई ल भी बोलत रहे। तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर कालहु कर काला। तो नोहे काल कांड हे, लंका कांड। भगवान राम कोन हे? काल के ओह कराल हे, कराल के विकराल हे, विकराल के महाकाल हे। तो लक्ष्मण कोन हे? अगर राम ह काल हे तो लक्ष्मण घलो ह काल हे। कइसना काल हे? हजार मुख वाले काल हे। शेष हे ओ। जेकर एक फूंक म दुनिया भस्मीभूत हो सकथे। जेन ह धरती ल कइसना बोहे अपन मुड़ म, धुर्रा के कण बरोबर। धुर्रा के कण कहूँ समझ म नइ आवत हे, हाँ तो सरसों के बीजा बरोबर। हे सरसों के बीजा ल अइसे हथौरी म धरबो तो पसीना छूट जाही गा। जनावय नहीं हो, ओसने लक्ष्मण जी ले धरती ह नहीं जनावय। जेकर एक फूंक म दुनिया भस्मीभूत हो सकथे, ओ लक्ष्मण। ओला शेष भी कहिथे। शेष माने जेकर कभी अंत नहीं होवय, जेकर कभी मृत्यु नहीं होवय। जेन ह बांचथे, तेने ह शेष। सब झन जानत हो, कतका बांचिस रे, दे शेष, 10 रुपया बांचिस। दे रहे तेमा ततका ततका सामान लाए, हिसाब किताब देथे लनइया। शेष कतका बांचिस? बांचिस तेने तो शेष हे, अउ शेष हे तेने ह बांचथे। अउ लिखाय हे रामचरित मानस में, "क्रोधवंत तब भयउ अनंता।" लक्ष्मण के बारे में लिखाय हे, अनंता, जेकर कभी अंत नहीं होवय, जेन अनंत हे, तो अनंत ओकरे सेती हे, जेकर अंत नहीं होवय, तेकर सेती अनंत हे। अगर वो अनंत हे, तो अनंत के कहाँ अंत होही? तो लक्ष्मण घलो ह काल हे। अरे एक ठन मुंह वाले सांप ल, एक ठन मुंह वाले सांप ल हमन काल किथन, बिच्छी ल काल किथन, तो हजार मुख वाले शेष हे, काल नो हे वो, तब काल कांड हे। अउ काल कोन हरे? तो काल, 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 कहाँ काल गा? महाकाल। भगवान शंकर के 11वां अंशावतार हनुमान जी महाराज, जेन ह महाकाल हे। निशाचर मन ल जलाए खातिर बर भुर्री कस बारे बर ओहा अग्नि के समान हे हनुमान जी। प्रणवहु पवन कुमार, खल बन पावक ज्ञान घन। प्रणवहु पवन कुमार, खल बन पावक ज्ञान घन। जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। जासु हृदय आगार, बसहि राम सर चाप धर। हे मारुति, हे मारुति, हे मारुति, हे मारुति, हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। रहती है सदा रघुनंदन की आकार तुम्हारी आंखों में। हे मारुति है सदा रघुनंदन की आकार तुम्हारी आंखों में। हे मारुति। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। तो हनुमान जी महाराज घलो काल हे, महाशंकर के हार हे, ओकर सिंगार हे, ओकर परिवार हे। सब ल भगवान शंकर अपन हृदय में लगा के रखे, प्रेम के संदेश दे हे हम सब ल। तो सांप बिच्छी ल हमन काल किथन, तो काल हे तेने ह भगवान शंकर के हार हे, सिंगार हे, परिवार हे, त फेर ओ कोन हे? तो उही ह त महाकाल हे। अकाल मौत वो मरे, अकाल मौत वो मरे कर कर्म जो चंडाल का। चंडाल का। अकाल मौत वो मरे कर कर्म जो चंडाल का। चंडाल का। काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ शंकरे भगवान के अवतार हनुमान जी हरे, तहू महाकाल हे। भगवान शंकर में 38 गुण 64 कला विद्यमान हे अउ उही भगवान शंकर जी के अवतार हनुमान जी महाराज में 38 गुण 64 कला विद्यमान हे। तो वंदना में विचार करथंव, भगवान शंकर के वंदना में भी ये शब्द शामिल हे, सकल कला गुण धाम। पार्वती वंदना करे बर पेड़ के छांव में, कैलाश पर्वत में, प्रभु आप सर्वज्ञ हो, सामर्थ्यवान हो अउ सकल कला गुण के तुमन धाम हो। तो अचानक एक जगह पढ़त पढ़त दूसर पुस्तक में मोला मिलिस कि संसार में अगर होथे तो 38 गुण 64 कला होथे। रामचरित मानस में ओ तथ्य ल खोजे त नहीं मिलिस। त 38 माने शंकर भगवान ला सकल कला गुण धाम काबर किथे? अउ सकल कला, सकल गुण के ठन होथे? तो ओ मोला मिल गे। आने जिनिस ला खोजत रहेंव, आने ह मिल गे मोला। हनुमान जी महाराज ला पूरा हिंदुस्तान के वक्ता बोलथे, कलाकार मन बोलथे, सकल गुण निधानम। तो फिर सकल गुण निधानम में के ठन गुण होथे, के ठन कला होथे? तो 38 गुण 64 कला दुनिया में होथे। अब ये 38 गुण 64 कला भगवान शंकर जी के पास अउ ओकरे अवतार हनुमान जी महाराज के पास। तब हनुमान जी के वंदना होथे, सकल गुण निधानम ज्ञानिनाम अग्रगण्यम। अउ भगवान शंकर के वंदना दोहा लिखा हे, कैलाश पर्वत वर्णन बालकांड में। प्रभु समरथ सर्वज्ञ शिव, हाथ जोड़ के माता पार्वती निवेदन करे हे। प्रभु समरथ सर्वज्ञ शिव, सकल कला गुण धाम। जोग ज्ञान वैराग्य निधि, प्रणत कल्पतरु नाम। लखन सिया रामचंद्र की जय। तो सज्जनों, रावण के दरबार में जब हनुमान जी किहिस ना राजा रावण ला, रावण, तोर हाथ पांव जोरत हंव, कहत हंव तेन ला मान ले। मान ला त्याग दे, सम्मान ला त्याग दे, अभिमान ला त्याग दे, अपमान ला त्याग दे, हमर कहना ला मान ले। बिनती करऊं जोरी कर रावण, सुनहु मोर तजि मान सिखावन। ये सब प्रकार के मान अभिमान सब ला त्याग दे, अउ मोर कहना ला मान ले। इही म तोर भलाई हे, तोर लंका के भलाई हे। यह धरा धाम धन धान्य सभी, जाएगा रावण साथ नहीं। साथ नहीं। है यही समय यदि निकल गया तो फिर आएगा हाथ नहीं। इसलिए त्याग कर बैर भाव, उज्ज्वल मन का दर्पण करिए। करिए। कीजिए संधि रघुनायक से, सीता उनके अर्पण करिए। अब राजा रावण किहिस, नाने चक दिखथे बेंदरा रे, फेर गोठ भारी गोठियाथे। लंका के वीरों, रणधीरों, बानर सचमुच उन्मादी है। देखने में बहुत छोटा है, पर वास्तव में बकवादी है। आज भी बोलथे छत्तीसगढ़ी में का, देखबे त नाने चक दिखथे, गोठ ल सुनबे सांगा म नइ समावे। नइ कहिथे? हनुमान जी ठुमुक ले रहेगा, ओकर गोठ ल सुने त राजा रावण के बीसों ठन कान झनझना जाय। तब अपन निशाचर मन ल किहिस, नाने चक दिखथे रे, फेर भारी बकवादी हे। निशाचर मन कथे, बकवादी भर नहीं महाराज, आतंकवादी घलो हे। बगीचा म भारी खुरखुर मता हे। भारी खुरखुर मता हे। एक डेरी हाथ जेला परे हे ना, ओमन उहें परे हे। एक डेरी हाथ जेला परे, तेन उहें परे हे। कइसना परे हे? उतान परे हे, अउ कइसना परे हे? बेजान परे हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। त रावण कहिस, एक काम करे, जा तो मोर खोली में रहिथे ओ काल ह, वो उल्टा बांध दे ओला, ओला छोर के ला तेला। ए बानर के काल आगे, त काल ला हनुमान जी के पाछू में लाके खड़ा कर दिस। अब एतमे बइठे, त इसने रावण बइठे। अब ये दे सामने में हनुमान जी हे, अउ हनुमान जी के पाछू में काल खड़े हे। अब काल ला देख के तहाँ रावण कहत हे, मृत्यु निकट आई खल तोही। बानर, माने तोर काल तोर पाछू में खड़े हे। अइसे रावण कहत हे, तोर काल तोर पाछू में खड़े हे। त हनुमान जी महाराज ला ज्ञानी नाम अग्रगण्यम काबर किथे? भले रावण किहिस कि काल तोर पाछू में खड़े हे, हनुमान जी तुरंत बोल दिस, नहलम दहला फेंक दिस, काल भरे मोर पाछू में खड़े हे, फेर नजर तोरे ऊपर परे हे। समझिस नहीं समझिस, रावण जाने, ओकर काम जाने। भले मोर पाछू में खड़े हे, फेर ओकर नजर तोरे ऊपर परे हे। अउ हकीकत में उसने हो गे। तैं मोला बतावत हस रावण कि तोर पाछू में काल खड़े हे। अब एक भाखा जइसे तैं मोला पूछेस, तैं मोला बताएस कि तोर पाछू में काल खड़े हे, अब तैं एक भाखा मोर पाछू में खड़े तेन ला पूछ ले, तोर आगू में कोन खड़े हे? माने मोर बारे में पूछ के देख ले। वो पाछू वाले पाछू खड़े तेन बताही, त ओकर बताए के हिम्मत घलो नहीं होवत, काबर वो पाछू में खड़े, का पाछू में खड़े तेन काल हे, अउ काल के आगू में खड़े तेन स्वयं मैं महाकाल हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। रावण, तैं उल्टा उल्टा बोलथस, त उल्टा उल्टा काबर बोलथस? विनाश काले विपरीत बुद्धि। अंतिम समय आदमी के चेत सुरता नहीं रहे, उसने तोरो हो गे। तैं मोला बतावत हस, पूरा सबल बतावत हस कि काल तोर पाछू में खड़े, मोर पाछू में खड़े। अरे नहीं, तोला आने नजर आवत। सुन, तोला बतावत हमें। काल ह आगू डहर आके मोर करा परमिशन लेके हिम्मत नहीं करत हे। ओ कल्लेचुप पाछू डहर ले कान तीर मोर करा पूछत हे, एकर माने पूरा तेरही ही पूरा निपटा दिया जाए का? रावण के अइसे मोर करा वो पूछत हे काल ह, पूरा बोलती बंद कर दिस रावण के। हव। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। सज्जनों, बहुत अकन अइसे जिनिस हे, जेकर नाम से कांड के नाम लंका कांड हे, अउ कांड माने घटना, अउ घटना कहाँ होय? तो लंका में, एकर सेती लंका कांड। अउ बताइस सीता हरण के पहिली मारीच बोले रिहिसे राजा रावण करा, लंका के सर्वनाश हो सकथे महाराज, नइ मानिस रावण ह, ओदे शुरू हे सर्वनाश। हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। कोई नहीं है जिसका जग में, ओ, कोई नहीं है जिसका, उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ज्योति से ज्योति जगाते चलो, ज्योति से ज्योति जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। सियावर रामचंद्र की जय। एकर आवाज खोलत गा। की जय। जय। सबो वास्ते त सुनाई नहीं दे रहे, गावत हन धनी से लागत। राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे, नाव भव सिंधु में डूबेगी तेरी नाव रे। अब कहने वाला मन बड़ा सुंदर बात बोलिन कि परनारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। डबरा के तिंवरा सरथे, लेकिन वो तिंवरा के जब मौत आथे ना, तो डंगरहा के घलो सरथे। अइसने बेरा कुबेरा झड़ी झक्कर करही त नइ बाँचही डंगरहा के तिंवरा गा। का बाँचही हो? मछरी के आँखी पानी में दिखथे, लेकिन पानी में मरथे हो। सूखा में कहाँ मरथे? सूखा में मरथे वो अलग बात हे, लेकिन पानी में तो मरथे हो। जब मछरी के आँखी ह पानी में भीतरी दिखथे, तो ओ जाली खेलाए पानी में, तो ओ कइसे नइ दिखिस? तो काल हे, ओकर आखिरी आहे। जादा रुख राई नइ चढ़ना चाही किथे, काबर जादा रुख चघइया रुख ले गिर के मरथे किथे। जादा अंचैत पंचैत नइ करना चाही, कभू कभू जाना चाही, अउ जाना चाही, जादा नइ गोठियाना चाही। जादा पंचायत करने वाला पंचायते में गिर के मरथे किथे। हाँ? तो कुल मिला के काल। तो सज्जनों, तुलसीदास जी महाराज ह रावण बर लिखे हे तो उहाँ शब्द प्रयोग करे हे, अउ भगवान राम बर लिखे हे ना, तो इहाँ लिखे हे, इहाँ। अभी हमन कहाँ हन? इहाँ श्याम नगर में। अउ रहिथन कहाँ? उहाँ। 175 किलोमीटर हे इहाँ ले। अब हर साल आथन ना, तो इहीच में रहे का अइसे? बीच में रेखा दिसे लागथे। अउ सुनइया मन घलो कहाथे, "हो सियनहा मन इही मेर होही, ये दे, वो महासमुंद के ऊपर नहीं, 175 किलोमीटर हे।" लखन श्री रामचंद्र की जय। तो इहाँ अउ उहाँ, इहाँ माने लकठा, अउ उहाँ माने उही दे, 175 किलोमीटर दूरिहा। तो इहाँ उहाँ लिख के तुलसीदास जी संकेत कर दिस, भैया मैं रावण दल के नो हँव, मैं रामे दल के हँव। माने जेने मेर राम हे तेने मेर महूँ हँव, जेन मेर भगवान हे उही मेर भक्त हे, जेने मेर स्वामी हे उही मेर सेवक हे। माने मैं इही डहर के हँव, इहाँ, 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 ये लिखाय हे चौपाई। इहाँ प्रात जागे रघुराई। तो तुलसीदास जी कइसे जान रहिस भगवान जाग गे के? तो उहें हवय तेकरे सेती जान रहिस, है ना? अब हमन टोना डाले कइसे जानतेन गा कि वो जागे धन नहीं, उठे धन नहीं, चल मुँह-कान धोए धन नहीं, चाय पानी पिए धन नहीं, नहाए खोरे धन नहीं, तो संगे में रहिबो तब जानबो, हाँ, उठ गे, उठ गे, उठ गे। कितना सुंदर शब्द लिखा हे, इहाँ प्रात जागे रघुराई। भगवान राम ला कभी सोना नहीं आवय, कभी रोना नहीं आवय, कभी सुख नहीं होवय, कभी ओला दुख नहीं होवय। दुख भी अगर धोखाधड़ी से राम के सामने आ जाथे, तो दुख घलो ह भगवान के सुंदरता के दर्शन करके सुख में परिवर्तित हो जाथे। जागत ल कोन कहे, सपना में भी भगवान के सामने दुख कभी नहीं आवय। ये बात ल लक्ष्मण बोले हे माता सीता जी के पास में, किसका साहस है हे माता। जब मृगा मारे बर गिस, तो मारिस, हा लक्ष्मण, हा लक्ष्मण, मेरी सुधि लेना, नहीं किहिस राम के आवाज में। तब माता सीता किहिस, तोर भैया कहीं अड़चन म रह गे तइसे लागथे लक्ष्मण, जा तो। तब लक्ष्मण किहिस, दुनिया में से कोई ताकत नहीं जेन भैया ल तकलीफ दे सके माँ। चलो ठीक हे, तैं कहत हस तो भैया के आगू में दुख आ भी गिस होही, तो अतका बेर तो दुख घलो सुख में परिवर्तित हो गिस होही। किसका साहस है हे माता जो कष्ट उन्हें पहुंचाएगा। सूरज जिस जगह प्रकाशित है कब वहां अंधेरा छाएगा। सूर्योदय होथे, बिहनिया होथे, तो बादर ह ढांक देथे काला? सूर्य नारायण ला। कइसे, ओकर बाद अंधियार हो जाथे? नहीं होय, अंजोरेच रहिथे, कम से कम छांव तो रहिथे। बादर ढांक दिस गा, बादर ढांक दिस, बादर तोप दे सूर्य नारायण ला, तो का अंधियार हो जाथे? कुलुप अंधियार नहीं होय। किसका साहस है हे माता जो कष्ट उन्हें पहुंचाएगा। सूरज जिस जगह प्रकाशित है कब वहां अंधेरा छाएगा। अच्छा माना दुख आया भी तो दुखी नहीं कर पाएगा। आनंद कंद के दर्शन कर माँ सुख का स्वरूप बन जाएगा। तो इहाँ प्रात जागे रघुराई, पूछा मत सब सचिव बुलाई। सब सचिव मन ल बला के भगवान राम ह पूछत हे, अब का करे जाए, जल्दी बताओ, काबर देरी करे के कोई आवश्यकता नहीं हे। अब विलंब केहि कारण कीजै, तुरत कपिन कहुँ आयसु दीजै। अइसनो लिखा हे किष्किंधा कांड में। कहहु बेगि का करिय उपाय, जामवंत कह पद सिरु नाई। अब ये सचिव शब्द तुलसीदास जी लिखे हे, तो सचिव कोन कोन हवय? वह द्विविद, मयंद, नल, नील। द्विविद, मयंद, नील, नल, अंगद, गद, बिकटासी, केहरि दधिमुख निसठ सठ, जामवंत बल राशि। ये मन सचिव के पद में हे। अब बगैर सचिव के ककरो काम कहाँ होथे गा? संसद सचिव, अउ उहाँ तो राष्ट्रपति के भवन में घलो होही कोनो न कोनो सचिव, अउ सरपंच से लेकर के सचिव ह दिल्ली तक के हे, माने ओकर बिना पत्ता नहीं डोले। सचिव मन ल त्याग दिस राजा प्रताप भानु ह, एक अकेला घोड़ा म सवार होके, जेन राजा प्रताप भानु करा चतुरंगणी सेना रिहिस। आज हिंदुस्तान सरकार करा का, विश्व में कोई देश करा चतुरंगणी सेना नहीं हे। ये बात ल दहाड़ के बोले जाथे। मात्र तीन सेना हे, लेकिन राजा प्रताप भानु करा चार सेना रिहिस हे, रथ, हाथी, घोड़ा, पैदल। आज हमर भारत सरकार करा तीन सेना हे, वायु सेना, जल सेना, थल सेना। बाकी तान अब चाहो था जोड़ देन भाई बानर सेना। ओहू मन तो तमाशा लगा हे। हाँ, उजार पारत हे, अहो बेंदरा के मारे नहीं बाँचे कोला बारी रे, बानर सेना। अब कहूँ, अब इहाँ कहत हँव तेन ला, बानर सेना ला। कहत कहत में बोला जाथे मुँह ले। राजा प्रताप भानु करा चतुरंगणी सेना रिहिस हे, तो मात्र घोड़े भर में सवार होके ओला विंध्याचल पर्वत डहर जाए काय काम? अरे कोई भी एक फोर्स ला अपन साथ में रख लेतिस। कपटी मुनि के शिकार हो गे, कपटी मुनि के शिकार हो गे। सत्यकेतु के बेटा हे, कालकेतु के जाल में फंस गे। 6 महीना के अंदर राजा प्रताप भानु के राजपाट समाप्त हो गे। सचिव मन ला त्यागिस तेकर फल हो। सचिव मन ला साथ रखतिस तो ओ सचिव मन ओला बचा लेतिस। आज भी ये शतरंज खेलथे, राजा ल बचाथे, खिलाड़ी मन ह नहीं बचाथे। हैं? अउ जतका मोहरा हे, ते मन पिटावत जाथे। राजा कहूँ पहिली ले पिटा गे, हाँ, तो फिर खेलइया पिटा गे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ एक ठन अउ देखथंव, शतरंज खेले बर तो नहीं आय मोला, लेकिन इसने कभू कभू देखथंव, सुनथंव। त एक पार के गोटी मन ह लाल रहिथे, सादा रहिथे, एक पार के गोटी ह काला रहिथे। हाँ, ये काला गोरा वाले भेदभाव हे। त ओला कोन लड़ावत हे? ओ खेलत तेन मन लड़ाथे, सादा अउ काला ला, काला अउ गोरा ला, दोनों लड़ाथे। ए, उधर चलो, यहाँ तुम नहीं आ सकते, इस देश में तुम्हारा कोई काम नहीं, कोई अधिकार नहीं। अउ जब खेल बंद होथे त करिया गोरिया एके झोला में रहिथे। हाँ, एके झोला में नहीं रहिथे का? अब ये पार के अइसे मार देथे भाई, ओला फट लुआ, तीन उन्नान खा जाथे गोटी गोटी। त लड़वाथे कोन? दूसर ह। लखन श्री रामचंद्र की जय। ओ मन तो एके टेबल में बइठ के खाथे भाई, हमन जनता मन ला लड़वाथे, नहीं कहिथे? अउ कोन ला कहिथे नहीं जाने भाई। प्रेम से बोलो श्री रामायण गंगा की जय। तो सज्जनों, राजा प्रताप भानु सचिव मन ला साथ रखे रहितिस तो बाँच रहितिस, सचिव मन ला साथ नहीं रखिस। आखिरी परिणाम ये होइस कि 6 महीना के अंदर राजा प्रताप भानु के राजपाट समाप्त हो गे। रहा न को कुल रोवनिहारा, न कोई नाम लेने वाला, न कोई पानी देने वाला बाँच गे। बाली घलो सचिव मन ला त्याग दिस। एक दिन पंपा बरु ओकर हाथ से निकल गे, बाली कानो कान खबर नहीं पाइस। सचिव मन ला ओकर छोटे भाई सुग्रीव साथ में रखे रहिस। रामायण किष्किंधा कांड में लिखा है, तहँ रहत सचिव सहित सुग्रीवा रामा, तहँ रहत सचिव सहित सुग्रीवा रामा, तहँ रहत सचिव सहित सुग्रीवा रामा, तहँ रहत सचिव सहित सुग्रीवा रामा। आवत देखि अतुल बल शिवा रामा, आवत देखि अतुल बल शिवा रामा। अति सभीत कह सुनु हनुमाना, अति सभीत कह सुनु हनुमाना, अति सभीत कह सुनु हनुमाना, अति सभीत कह सुनु हनुमाना। पुरुष जुगल बल रूप निधाना, राम सिया राम सिया राम। पुरुष जुगल बल रूप निधाना, राम सिया राम सिया राम। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। त्रिलोचन हो। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। जिस पर हो तुम्हारी कृपा, उसे कभी कष्ट न हो, कभी शोक न हो। कभी कष्ट न हो, कभी शोक न हो, कभी कष्ट न हो, कभी शोक न हो। चिंता को जो काट के रख देवो, चिंता को जो काट के रख देवो, तलवार तुम्हारी आंखों में। हे मारुति, हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में।